देखिस थोरी, रहा तो देख लेथों। हाय, बन गे ददा, कोई नहीं देखिस त। हाय, बाँचे रे ददा। ए बाबू, ए गुड्डू, कुछ सुने हस का रे? हाँ, एती आ ना तीर में बताहूँ। ए दे आ गेंव तीर में, ले बता। अइसे कोंघर ना त बबा, तभे तो बताहूँ। हाँ रे, ले, ले कोंघर जात हूँ। ए ले, ले अब बता का सुने हस तेला? ए, मैं बबा के मुंह पाद दे रे। लुई, लुई, लुई। लुई, लुई, लुई। ए, आजकल के लइका मन ना भारी सतनच्चा हो जाथे ददा, छोटे बड़े कुछु नहीं देखे, भरट भिरिट पदाइच करथे। ए दे, ए टूरा ह तो मोर मुंहे म पाद दिस। काली 36 जून ले 37.5 जून तक मौहाई तरिया म रोजगार गारंटी के तहत गोदी के काम चालू होही हो। सब अपन अपन रापा गैंती ला फरगवा लिहा। अपन गोड़ हाथ ला झन खांच डारिहा भाई। ए दादा रे, गोदी चलही, हमू जाबो रे, मस्त पैसा कमाबो। ए बहुरिया, हवो। अरे सुनथस ओ, बहुरिया, हवो। ए छोटकी बहुरिया। हाँ, का होगे? एकरा ठाक ठाक ले आगूच म खड़े हंव, तेहू नहीं दिखत हे तोला। अरे, अरे, अंते तंते ला देख पारे रहेंव वो। अरे, अरे, मैं कहत रहेंव, काल ले गोदी चलही, त हमू मन जाबो नहीं वो। गोदी जाही डोकरानी तो, कब निपट जाही तेकर कोनो ठिकाना नहीं हे। एक तो टेड़िंग टेड़िंग लाठी ला धर के रेंगत रही, तेमा ले गोदी जाय बर शौक चल रहा हे, अउ ऊपर से पात पात के गोला बारूद छोड़त रही डोकरानी तो। ए ददा, कइसे गोठियाथस ओ बहू? का कइसे गोठियात हंव डोकरा? पात पात के इहाँ पूरा कुरिया ला भर डार रही, गंध उड़त रथे दाई। घर म रहिबे तहाँ, हम दूनों झन जाबो, घर के रखवारी कोन करी? गोदी जाय ला सौंखात हस डोकरा। लेवा दाई, चल दिहा वो। हाँ, लेवा ठीक हे, मोला बहुत कन काम बुता करना हे अभी, अउ जादा कांव कचर झन करिहा। देखत हस, ओ दिन के डौकी, अउ कइसे हुकुम चलात हे तेला। तोर अभी ले खंगे च का डोकरा, आंव का मैं हा? नहीं, नहीं दाई, कर, कर तोर बुता ला तैं हा। महूं एकरा ले सूट ले निकल जात हंव ददा, नहीं त चाउर के हूं न दार के। ए ददा, भागव रे। अबे भुसुर, हमर गोदी के चिन्हा तो नहीं दिखत हे बे। हाँ यार, इच करा तो काल खने रहेन भाई। त धरती ह लील दिस का बे हमर गड्ढा ला? हाँ? अबे, त हमन तो अभी गड्ढा खनेच नहीं हन बे। हाँ यार, हाँ बे भुसुर, त हमर चिन्हा घलो तो नहीं दिखत हे बे, हमन काल पारे रहेन ते। अउ ए दे बे, एकरा तो कोने गड्ढा खन डारे हे बे। हाँ यार, हमर गोदी म कोनो अउ के कब्जा, मैं अइसे होय नहीं दंव। अबे, कइसे तुमन मोर गड्ढा म खड़े हव बे? चला बे, खिसका एकरा ले। अबे भुसुर, कोन हे बे? सारा हमला दादागिरी देखात हवे। अबे, ए ह उही खोरवा के तो बेटा हे बे, झुमरू। अच्छा, उही झुमरू हे का बे, जेला हमन परो दिन आड़ के पीटे रहेन? ए, पीटे नहीं रहे हा बेटा, पिटाए रहे हा। हाँ, त सारा, त आज हमर हाथ ले पिटा जाबे। हमर गड्ढा म हाथ आजमाए के कोशिश झन कर। सारा हो, एक एक थपरा के नहीं हा, एक हाथ पर जाही ना, त छह कोस फेंकइहा। अबे ए झुमरू, तैं ठेलका ला कम समझथस का बे? एक लेड़ा फेंक के मारहूं ना, त तोर सात पीढ़ी बेहोश हो जाही, समझ गे? हाँ, काकर सात पीढ़ी बेहोश हो जाही, रोगहा। एती ले एक घांव पादहूं ना, त तुंहर खानदान निपट जाही, समझ गे? अबे नवा कैरेक्टर कोन आगे बे भुसुर? एकरे डौकी तो हे बे, चिंगरी। ए चिंगरी, तैं जादा चिंगरी म झोर मत मांग, नहीं त चटनी पीस के सरपट सरपट झोर कस खा देहूं, बता देत हंव। मैं तो झोर मांगबेच करहूं, देखा तो काकर कुकुर खाए बर आही तेला। थोकन सर्किट हे का बे भुसुड़े हे? होही बे, गोठ से तो इसने लागत हे एखर। देख झुमरू, तोला चेता देत हंव, चुपचाप तुमन दूनों डौकी डौका दूसर गड्ढा देख लेवा, हमर गड्ढा म कब्जा करे के कोशिश झन करा। सारा ठेलका, मोर गड्ढा हे हा, मोर मोर झन करत रही। कोन हे रे बेर्रा, हमर गड्ढा ला मोर गड्ढा, मोर गड्ढा कथे? देख भौजी, तैं बीच म झन आ, नहीं त ठीक बात नहीं बनही। मैं तो बीचेच म हंव, ले तो का करबे, महूं देखत हंव। देख भौजी, मोर माथा ठनक जाही, जादा गुस्सा झन देवा तुमन मोला। हाँ, त मोरो गुस्सा ला झन बगिया झुमरू, एक थपरा मारहूं ना, त इच करा झुमर जाबे। ए ठीक भाई, त मोर डौका ल मारबे रे, मोर डौका ल मारबे, तोर हाड़ा ला लील देहूं रे, रोगही। तैं हा जादा चंग चंग झन कूद रे चिंगरी, तोर होरा भूंज दूं इच करा। होरा भूंजहूं कथस रे बेर्री, तोला रमकेलिया के कुटी कुटी पौल देहूं रे। तोर मुंह म आगी लगे रे चिंगरी, जादा करबे ना, त दू हुद्दा देहूं, एको गुदा नहीं बांचही तोर शरीर म। ए, का लड़ाई झगड़ा होत हे तुमन? तुमन ये गड्ढा खने आए हा कि तीन पांच करे आए हा? तैं हमर दूनों के बीच म झन आ मेट, नहीं त तहूं मेटा जाबे। हाँ? कोन हे रे हा? काकर डौकी? भारी टां टां करत हे। जादा एती तेती करिहा ना, त तुंहर नावे ला मस्टर रोल ले कटवा देहूं। तहां कमात रहिहा बने गोदी ला। हाँ त बेर्रा, बने आँखी ला फार के देख, एमन हमर गड्ढा ल खनबो कहत हे। चुप रे बेर्री नितोन, मोर बेटा ठेलका मन काल के करा ले चिन्हा पार के गे रहिस हे, अउ तैं हमर गड्ढा कहत हस रे। अरे चुपा तुमन, ए गड्ढा म कोनो ल नहीं खनना हे, चल आने गड्ढा म खनिहा। हमन तो इच करा खनबो, हमन तो अंते जाबेच नहीं करन। हाँ, त चला तुमन अंते बर खनिहा। हमर गड्ढा, अउ हमी मन अंते बर खनबो। घूंच न दती, हमन अंते नहीं जान, मतलब नहीं जान, हमन इच करा खनबो। तुमन जादा अंते तंते करिहा ना, त तुमन दूनों झन के नाव ला काट देहूं रजिस्टर ले। बेर्रा नितोन, तैं हमर नाव ला काटबे रे? हमन तो तोला इच करा काट देबो रे बेर्रा। मारा रे बेर्रा ला, हमर नाव ला काट देहूं कथे हा। तैं हे खन बेर्रा, अब हमन तो जात हन, हमन नहीं खनन। ए दाई, ए दादा, मैं मेट नइ बनों दादा, ए दादा, मैं मर गेंव दादा। मर जा रोगहा, हमर नाव ला काटहूं कथस। ए दादा, मैं मर गेंव दादा। कहाँ के कहाँ, इहाँ चालू होगे गोदी, अउ आड़ के मार खागे मेट चंदवा मोदी।